स्वर्गेना गोतो अन होटो आऊ कोतो। स्वर्गेना गोतो अन होटो आऊ कोतो, तेना कतराक वेगे साल, तेना कतराक वेगे साल। ये भजनेबद्दल सुमन सुभाष जाधव ये याडीर, हा, कीर्त्यार्थ, याडीर आत्मा चिरकाल शांती मळेन चाये करन, हा, इदु सामती 201 रुपया सगळे। धन्यवाद, धन्यवाद। मन तो वाटो मारो 7/12 कोरो जावच काय को। खूप जाय रे, जाईनी। पण जाय नी। का की तांडो काही साधा तांडो दिसारो कोनी बा। अतरी भली सेवा भायारी मूर्ती बेटी ठालो कु जाय। हा। हा। काही तांडोच। हा। देख नी। देख रे। काही आचे मान लोक बेटे रेच। आचे मान लोकच कारखानो कनच काही नी काही। येनकच तांडो। हा, येनकच तांडो। तांडे नामच देवी नगर। देवी नगर, देवेर नामच। हा। वा, वा, वा। काही तांडोच। हे गोकुळ नाही तांडोच। काही आचे मान लोक बेटे रेच। आचे मान लोक बेटेच। वा, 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 वा। हा, पच काय हुबरन कुदिये को? हानू कोनी करो। बेसे कोनी। पुन्हा निर्व्यसनी लोक दिसारेच बा। हा, बनी। पुन्हा निर्व्यसनी तांडो। हा, आचे लोक। आपण कतरी वेळ आहे। बरे वा। आपण एखादी तरी पिये पाहिजे काय काय? कशेन दिसाय? पुन्हा निर्व्यसनी तांडो। हा, निर्व्यसनी तांडो। आतेर खासियत कु काय तोन? तोन दोपेर आये रे ते कोई दिसाते? कोई दिसाय नी। हा। आतेर खासियत कुछ तोन। वा, वा। आतेर माटी मनक्या माळकरी। हवा। बाई मनक्या माळकरी। हा। आतेर बारक्या बारक्या छिचाबर माळकरी। अरे वा, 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 वा। कुण माळकरी? बारीक बारीक छिचाबर। माटी मनक्या माळकरी। हवा। बाई मनक्या माळकरी। बारीक बारीक छिचाबर माळकरी। आतेर बारक्या बारक्या छिचाबर माळकरी कर। अक्का तांडो कोना कोपरार मनक्या पुन्हा माळकरी। माळकरी। आतेर कतरी कतरा सुद्धा माळकरी। अक्का तांडो खाई नी के कतरी कतराई माळ घालली ते बिचारी। आणि मेन वात के दु तोन। हा। ये तांडेम पिसा मिसार कमी छे। छेनी, छेनी, छेनी। वर काही विचार करे गरज छे। प्रत्येक घरे मारी एक मनक्या कारखानेप लाग मेलो। हा। हा। प्रधान के लागो। काय रे? स्वर्गेना गोतो अन होटो आऊ कोतो। शाबास। वर आवाज बढायला लगा। हा। हा, चल। तोन कतराक वेगे साल। देव सेवालाल। गोरूरो देव सेवालाल। वा, वा। का केरो छु म? हा, वा। जना जगदंबा याडी सेवा भारो लारो लिदी। लिदी, लिदी। सेवा भायान के लागे, ए सेवालाल। आओ। वाया करलं रे। करलं के लागो। पण जगदंबा याडी सेवा भाया के लागो। आहा। ए याडी, आहा। ये धरती पर ये छोरी से मन भाया भाया कच। हा वा। ये छोरी मारी भेने लागच। मयर सोबत वाया कोनी कराळो। पण सेवा भाया स्वर्गेन गो। हा। कशेन गो? आहा। देख नी, नसबेन गो दे भाया स्वर्ग लोक। देवचु म। हा। जना जगदंबाडी सेवाभायान केलागी। काई? सेवालाल वाया करला। करला। पण जगदंबा याडी वर वाते सेवाभाया नकार दे दिनो बा। अरे वा वा। जगदंबा याडी वाते ना? नकार दिनो। नकार दे दिनो। हा बा। जन जगदंबा याडी सेवाभायान चाट मारी। अरे वा। काई कीधी? काई? सेवाभायान स्वर्गेम छोडी आई। हा। पण धरती पर आई। आई रे। धरती बांधतानी काई कीधी? काई? देखनी? देख। डोकरी रो याडी रूप बदलाई। ये भजनेबद्दल बाळासाहेब पवार, चेअरमन, ये साहेब सामती 101 रुपया साहेब, धन्यवाद। संजय प्रभू राठोड सामती 21 रुपया। हा, मंदाबाई संजय राठोड, इंदू सामती 21 रुपया साहेब, धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथो साथ काई जी? नाम कोई नाही। हा। धोंडीराम सोमला राठोड सामती 51 रुपया, प्रकाश गोविंद राठोड सामती 51 रुपया, हा, देवीदास मनाजी चव्हाण, इंदू सामती 51 रुपया साहेब, धन्यवाद, धन्यवाद। वा। कोणी लारती धडा लग मेलेच माणूस धडा वाचेस काय? धडा मत वाच, पाडा वाच। पाडा वाचू देर बा। हा। म्हणजे काय केरोच मग? मग जनाच के दिनो बा। हाव नी। तांडेम का पिसा मिसर काय गरज छे चा? हा बरे। काय कमी छे चा? कमी छेनी, कमी छेनी। कोई कोई विचार कर रही है। अरे वा वा वा। या। हा। ई महाराज तो असो भीक मांगे महाराज दिसारो। हाव नी। पण तमेन केदूचु मा। केदनी, केदनी। मन पिसा मिसर काय गरज छे? हा, महाराजन पिसार गरज छे चा। पिसार काय गरज छे मन? रप्या लेनी। हा। रप्या लेनी महाराज। मन पिसार काय गरज छे? पिसा घणेच उंदूर घर, एवढी आतो आतोच पोता भरन खुन खुंदन आयचा। कोण? घर। काय मत काय? हा। मन पिसार काय गरज छे? पिसा लेज नी महाराज, गरज छे चा। मार काय वाया गया होचक मन बाल बच्चा पिसार गरज। लेणो देणो छे चाली। काय छे चा? पिसा फक्त हमार सारू लचू। फक्त इंदू सारू तळमळ करो। अतरा कनवाळा आवत महाराज। अब तम जे मन अतरा भले पिसा देरे छो नी। बारक्या पणेतीच हमार सारू मररो। हा। हा। तम जे पिसा देरे छो। हावा। उंदू माईती 1 रुपया लुनी। 1 रुपया ले। 1 रुपया लुनी। फक्त सायखेडा वाला जाय तो पाडो हिस्सा कस। कोण? काही मत काय। देखनी मामा, काही करो तू? महाराज लोक कधी रुपया सोडत काय? म्हणजे काय करो तू मग? हा। सेवा भायान वंदन किदे बा। अरे वा। सेवा भायान वंदन किदे। आणि वंदन करायला काय महाबेती छे चा। हा, हा। बिनाती वंदन करते। काही तार आंगेर करते चले आवत। हा वा। वा, वा। मग तो कालेरो छु। हा वा। वंदन करायला कालेरो छु मग। कालेरो छी। बिनाती वंदन करते रे। हा वनी। ये मार काका दादा। हा। सेवा भायान गीदेम बलाय। अरे वा, गीदेम। भजनेम बलाय। भजनेम बलाय। ये मार काकी दादी सेवा भायान गीदे माई बलाय। बलाय, बलाय हो। मग केला गो? काई? जे छे चा चार वेदे मा। वो छ रे वो याडी उर गीदे मा। जे छे चा पुस्तके मा। वो छ मार दादीर मस्तके मा। वो डोकरी सेवा भायार। हा। गीदे माई जन्म कराई बा। अरे वा, वा, वा। ई मार दादी। हा। ये दादी। हा। सेवा भायार गीदे माई जन्म कराई। अरे वा। सुंदर गीत लिदी। सुंदर गीत लिदी हो। काय केला की? पोती वाची, पुराण वाची हो। काय कोनी वाची? मनेरो गीत जोडी हो। हा बा। हा, हिंद्याने ती जोडी। जना डोकरी गीदे माई काय केला की? काही? देखनी? हा। चीळा पाटाला छोडी आई मरा। ना डोकरी के लागी। शाबास रे। चीळ पटाला छोडी आई ये मर्यामा। हातेम पिळो फूल। हातेम पिळो फूल। शाबास। डोकरी के लागी, पेनार डोकरी। पेनार डोकरी के लागी। तमेन वाटरो रे, म आबेर डोकरी केरो। आबेर कोनी, पेनार। आबेरी कोनी केरो। ध्यान दो मार सामू। पेनार। ए याडी। याडी, ए याडी। ए याडी, ए। आता येईल। काय मातो फोडलू काय मारता भाटा गिटा दोरे? हॅलो। हा, ये भजनेबद्दल प्राचार्य मुंजाभाऊ बाबुराव धोंडगे, जिल्हा परिषद सदस्य नरवाडी, ये साहेबे सामती 501 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। शाबास। रामप्रसाद यादव, सरपंच खडका, ये साहेबे सामती 501 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथोसाथ, हा, अभय प्रदीप पवार, इंदू सामती 11 रुपया, संदीप तुकाराम पवार, इंदू सामती 21 रुपया, श्रीकांत राठोड, इंदू सामती 11 रुपया, हा, शेषराव शिवाजी आडे, इंदू सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। हा, इंदू साथोसाथ भगवान हाव, चालू। मानाजी चव्हाण इंदू सामती 51 रुपया, जुनाबाई भगवान चव्हाण इंदू सामती 51 रुपया, गणेश मारुती पवार इंदू सामती 51 रुपया, वसंत, हा, मानाजी चव्हाण इंदू सामती 21 रुपया, किरण वसंत चव्हाण इंदू सामती 21 रुपया, सगुणाबाई वसंत चव्हाण इंदू सामती 21 रुपया, हा, अर्चना किरण चव्हाण इंदू सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। अब तो मार जत्रा छे जाऊच रे। जत्रा भरीच काय कधीतरी? बाप, नेमका देख नाही मग जिंतू रे माई। हाईच जत्राच। हा, ई जत्रा कोनी? वो जत्राम काईच। ये जत्रा माहिती कुठे रे, वो जत्राम घाले रो। वा रे वा। के लागी, डोकरी के लागी। दिने जो कोई होटो लेला पछू। लेनी। हा। म पेनार दादी केरो छु। अरे वा वा। ध्यान दो मार सामू। ध्यान दो याडियो। म आबेरी डोकरी कोनी के लागो। कोनी केरो, पेनार दादी केरो। पेनारी डोकरी के लागी गीते माई। हवा। चिळा पटाला छोडी आई ये मर्यामा। हातेम पिळो फूल। आबेरी डोकरी गीत मीत काही लेनी। लेनी, लेनी। आबेरी गाना खपकावस। हा। गाना बी काय साधाच काय? मत के सानू रिसा जाय आबेरीन बी। चमक रोची काय तू? हाव। म छु चमक, म थांब। वो आपणे एवढी छोड दे भा। अरे एवढी रीच थांब बापू थांब। चमक म छु नी बा। आवडा भलो महाराज के मन कशा डरच? महाराज काही नानक्या सोबत लायचो काय तम ताडेर ताड तागडा। बंब्यार बंब्यार दी तीन झपकाय तरी बी सहन करे सरी। आब गाना गिना, आब काय गीत मीत छेचा? छेनी। आब गाना आवगेच। हा। गाना बी काय साधा मुदा छेचा। हा वनी रे। वो आब निकळो तो नी हो। कुणसो? धीमी धीमी नाच, जरा धीमी नाच, शेरोच वेगो सत्यानाश। धीमी धीमी नाच। हा। शेरो वेगो सत्यानाश। मत जाव धीमी लार। के लागो म? हावा। चिळा पटाला छोडी आई ये मर्यामा। हातेम पिळो फूल। आगेर बोलीन के लागी। आई रे। मारे हाली अरे राजा जुपी ये मर्यामा। हावा। हातेम पिळो फूल। मारे हाली अरे राजा जुपी ये मर्यामा। हावा। हातेम पिळो फूल। बार हाली यारो रोता झुपिये मर्यामा। हातेम पिळो फूल। साती देवी काई किदी? हा। 12 हालियार रथ झुपली दी बा। शाबास। 12 हालियार रथ झुपली दी। झुपली दी। हा। बस काई किदी? काई रे? काळिया कुंडे।